সপনটা সরি গলা অধা রাতিরে সংসার উজুড়ি গলা বিনা দোষরে সংসার উজুড়ি গলা বিনা দোষরে স্নেহ মমতার সেই পক্ষী বসারে অদিনিয়া ঝড় আসি ভাঙ্গি দেলা রে অদিনিয়া ঝড় আসি ভাঙ্গি দেলা রে ঘর দ্বার ভাঙ্গি গলা স্বামী তার চালি গলা সময় সুরে পুଣି ঝিওটা বিহতি গলা রখি পারু নাহি লুহ বহি যায় ছাতি তিরি রখি পারু নাহি লুহ বহি যায় ছাতি তিরি খেলুছি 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 ମୋ ଭାଗ୍ୟ ଖେଳୁଛି ଟକା ଭରି ମୋ ଭାଗ୍ୟ ଖେଳୁଛି ଟକା ଭରି कुआरे चली गल तमे समस्ते कहले तमे मरी जाइछ बोली हेले से कथा को मु जमा ग्रहण करि पारुनी सेति पई मु ए जाय बेथमा हेनी दीर्घ 15 वर्ष हैला तुम फेरी बाबाट को नहीं बसिची से बड़ी मो झीटा भी कुआरे चली गला जे ताकू मु खोजी पाई पारिलेनी से कोउटी थिबो केमिति थिबो ता कथा जीवन बहुत बने पड़ुची ए रूपा रूपा तो बाबू छोड़ के चला कौन को भी चली जो मझ कथा आज मोर बहुत मने पड़िला तो ताकू मने पकई कांदी पकईली जहा भाग्यर लेखा ता निश्चय घटिब तू जेते कांदिले कौन तो झील कौन फेरी आसीबो हेले बाबू मु आपन को गोटे कथा कहबी बोली भाबुथिली की कथा कहतु बाबू मु तो एते दिन हैला आपण घरे चाकराणी होई रहिनी किंतु बाबू आज ठो काम करबा को आसीबिनी मु कौन है जे काहे की आसी पारिबोनी मो पुआ चंदन कहिला मानो तोर बयस हैलानी तू पर घरे काम करबा को जाना कौन कहलु काम करबा को आसीबोनी किंतु सांदी मो सान भाई भौणी दीटा तो हाथ में मनीष होती से माने किंतु केबे भी बोली पारिबिनी हौ तो पुओ काम करबा को मना करिछि माने मु काहे की बाध्य करबी जदि हम कथा जदि केबे मने पड़े ताहेले तो निश्चय देखिबा को आसीबो आसीबे बाबू ए घर को मु निश्चय आसीबी ताहले मु जाउची बाबू ओ जाओ
ଆସ ଆସ ଏନେ ମୁଁ ତୁମ କଥା ମନେ ପକାଉଥିଲି ଆଜ୍ଞା ମୋ କଥା କାହିଁକି ମନେ ପକଉଥିଲେ? ମୋ ଭଉଣୀ ଗୋଟେ ହଁ ଘର ଯୋଗାଡ଼ କରିବାକୁ କହୁଥିଲି। ହଁ ଆଜ୍ଞା ମୁଁ ତ କେତେ ଭଲ ଭଲ ପ୍ରସ୍ତାବ ଆଣି ଦେଉଛି ହେଲେ ଆପଣଙ୍କ ଭଉଣୀ ବାହା ହେବା ପାଇଁ ମନା କରିଦେଉଛନ୍ତି। ଆଉ ହେଲେ ମୁଁ କଣ କରିବି କହିଲେ ଆଜ୍ଞା? ଏଥର କିନ୍ତୁ ସେ ନିଶ୍ଚୟ ରାଜି ହବ। ମୁଁ ତାକୁ ବୁଝାସୁଝା କରି ତା ବାହାଘର କରିଦେବି। ଆଜ୍ଞା ମୋ ପାଖରେ ବଢିଆ ପ୍ରସ୍ତାବ ଅଛି ଆଜ୍ଞା। କୋଟିପତି କାଳୀଚରଣ ତାଙ୍କର ଗୋଟିଏ ବୋଲି ପୁଅ, ରୂପରେ ଗୁଣରେ ସାକ୍ଷାତ ରାଜକୁମାର, ଧନ ସମ୍ପତ୍ତି କୋଠା ବାଡି। ସବୁ ସତ କଥା କହିବୁ। ମୋ ବିଧବା ଭଉଣୀକୁ ବୋହୂ କରିବାକୁ ରାଜି ହୁଅନ୍ତି ହଁ। ତାହେଲେ ମୋର କୌଣସି ଆପତ୍ତି ନାହିଁ। ଆପଣ ମାନେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନା ଆଜ୍ଞା, ମୁଁ ସବୁ ସେଟିଂ କରିଦେବି। ଆଉ ତାହେଲେ ଆସୁଛି ଆଜ୍ଞା। ଆଜ୍ଞା ନମସ୍କାର। ଧନ୍ୟ କହିବା ମତେ